जान जा मम्मी न हम्म, एगो सैयारा मने फिल्म आई बा, अच्छा हिंदी फिल्म ह। आ जान जा न फिल्मिया देख देख के आ साला लइका लइकी जतना बस मने गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड जानत रहू न। हाँ हाँ सब जानते गर्लफ्रेंड माने जान लू। अब ये हम नहीं आ जानत। जान जा न कि गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड जतना बाड़स ह हाँ अब फिल्मिया देख के हाँ, खूब रोत तरसन साला सिनेमा हॉल में। अच्छा हाँ साला रो रो के मने एकदम देखू न वीडियो तरह के देखा देखियो कितना रोत तरसन ओमे। हमारा के वीडियो देखावला के जरूरत नहीं है, उ सब हम देखले बानी जानला। अब तू ही लोग देख के पढ़ाई लिखाई में मत मन लगावा जा, खाली गर्लफ्रेंड तो हई बॉयफ्रेंड तो हई फ्रेंड, ये फ्रेंड खाली देखा जा, बाकी और ये आगे वाला काम मत देखा जा। कटिहारा लोग कहीं का खाऊ के अपना लूर बुद्धि के ठिकाने नहीं खे। ओहो फिल्म के बात भइल हटे अरे चलो चलो उ सब फिल्म हम देख के बुढ़ा गई, हमार बुढ़ापा आ गई। तमन फिल्म देख के लइका रोसन ना काहे अपन फिल्म गर्लफ्रेंड देख के रोल जाला। रोत तरसन। हाँ रोए द फिल्म कुछ ना है, काहे ना। उ आओ सनम जाओ सनम। अच्छा हाँ ओ उ पर्दा के दुनिया है। अच्छा उहे देखत आदमी है, देख देख गर्ल फ्रेंड खाती बॉयफ्रेंड खाती रोता, तने में लोग पागल हो जाता, पागल होके घूमता।